मोर छोटे भाई रुपेश ला या। ओ कुत्ता रुपेश ला बोलथे। ओ तो गलत नियत ले गे शांति। ओला तोर खातिर निकाले शांति। मोर खातिर ना? हाँ। जब ते तोर जनम देवइया दाई ददा ला, हाँ, मोर खातिर घर से निकाल सकत? हाँ, शांति। तोर हीरा कस भाई, हाँ। जेकर बिना तो तोर कौड़ा तक नहीं हे, हाँ, ओला ते मोर खातिर घर से निकाल सकत हस। हाँ। त कल के डेट में अगर तोर जिंदगी में मोर से भी कोई सुंदर लड़की आही, हाँ, त का ते मोर कैसे पागल टाइप गोठियाती हो यार? अच्छा? सुन रहे हो शांति? मैं तुम्हारे सिवा किसी और लड़की को नहीं दूंगा। ए, नहीं। हाँ। देख दे तोर मैं मोहनी शांति। हाँ? ते मोला छोड़ के मत जा यार। मैं मर जाहूँ शांति। ते मोर बिना नहीं जी सको कथस ना? हाँ। फेर मैं तो तोर बिना जी सकथों। ए, शांति, कैसे पागल टाइप गोठियाती हो यार? अब अगर कहीं तोला मोर बिना नहीं जी आथे, हाँ? त चल, कोई जर कुआं पानी कूद के। ए, शांति, हाँ? कोई अपन के पति ले ऐसे बोलथे? अच्छा? हाँ? आज मोर करा अतना संपत्ति हे, हाँ, कि हीरापुर बस्ती में निकलहूँ ना, हाँ, तोर असन लाखों। ए, शांति! हाँ? कैसे पागल टाइप मत गोठियाओ शांति। आई, आई, आई। मैं तुम्हारे सिवा नहीं जी सकता शांति। ते मोर बिना नहीं रह सको कथस ना? हाँ। तोर करा ऐसे का चीज हे ते देख के रहूं? ऐसे का चीज? का चीज हे तोर अरे, करा? इतना बड़ शरीर हे शांति। ए, सही। तोर अतका बड़ शरीर ला, हाँ, का मैं चटनी डाल के चाट? ए, शांति! हाँ? ऐसी तेरी ये शरीर ला देख के रात रे, हाँ? आज बोलते कल चटनी डाल के चाटों। वो तो मोर एक मकसद रहिसे। मकसद? हाँ, वो। वो कैसे? मोर महतारी, हाँ, मोर या, हाँ? तोर जमीन जायदाद ना, हाँ? अपन नाम करे के। नहीं, शांति। हाँ? ते मोला छोड़ के मत जा। आज के बाद तोर साथ नहीं चाहिए, हाँ? नहीं, शांति। सुन तामराज, हाँ? मैं जात हूँ अपन मइके। हाँ? अउ अगर कहीं ते मोर पीछा करे के कोशिश ना, मोर से बुरा। शांति। आगी लगा तोर ये जवानी, अब आगी लगा तोर। तोर खातिर अपन जन्म दे बाप मारपीट के बाहर निकाले। सिर्फ तोर खातिर। यहाँ तक मोर छोटे भाई रुपेश, जेला एक पल भी नहीं देखत हूँ ना, तो मोर खाना भी नहीं उठा। ओला भी मैं तोर खातिर बाहर निकाले, मारपीट के बाहर निकाले। हे भगवान, मोर से का गलती, मोर से बहुत बड़ी गलती हो गई भगवान। जेला मैं हीरा समझेंव, आज वो पथरा निकल गे। अउ जेला मैं पथरा समझेंव, आज वो हीरा निकल गे। मोर से बहुत बड़े गलती हो गई भगवान, मोर से बहुत बड़े गलती हो गई। माँ संतोषी, हे मारा तो मारिया दाई, जब तक मोर छोटे भाई से नहीं मिलवाबे ना, तो चाकर से नहीं दे माँ। जय श्री राम बाबू। भैया हो। ए दे बाबू। भैया हो, 25 तारीख के तुमन गांव भर मीटिंग सकलाय रहे हो कि संतोषी माता के पुजारी ते ह करबे कहिके। अरे, ओला तोला गांव भर मीटिंग लगाए छे भाई, का हो गे, बता। भैया? बात अइसन हे गा। हाँ, हाँ। अभी मंदिर डहर गे रहेंव मैं। अच्छा, अच्छा, अच्छा। पूजा पाठ करहूँ कहिके गा। हाँ, हाँ। एक झन दूसरा पुजारी आके बइठ गे गा। त तुमन ला पूछे बर आहर भाई। एला कथन जी। हाँ, हाँ, हाँ। एला हीरापुर के जतका सियानी हे नी, सियान करथे गा। अच्छा, अच्छा। पूरा सियान। हाँ, हाँ। ओमन हरिद्वार से बलाए हे पुजारी। अइसे का? एकर पूजा करे से ना, अभी जाड़ बढ़िस हे, जाड़ हे। अच्छा। एकरे मंत्र वाला हे। अइसे? ये आधा वाला हे। हाँ, हाँ। जाके देखे लगही तो नौकरी पक्की हे। तो नौकरी पक्की ना? हाँ, हाँ। जाके पता करो भैया। बिल्कुल। ले चल, ठीक हे गा। हाँ, हाँ। उठ जी भैया, उठ गा। मंदिर ला साफ करने, उठ, उठ, उठ। कोन हस भाई? मैं हा ये मंदिर के पुजारी हों गा। मोर नाम रुपेश नाम हे। रुपेश? हाँ। भाई रुपेश! भाई, भाई, मोला माफ कर दे भाई। मोर से बहुत बड़े गलती हो गे भाई। वाह भैया, तोर से का गलती होय गा? गलती त हमर मन से होय जी। नहीं भाई। ते बहुत अच्छा आदमी हस गा। भाई रुपेश, जब तक मैं माफ नहीं करबे ना भाई, तो पहले नहीं छोड़ों भाई। वाह भैया, ते कथस, तोर पहले नहीं छोड़ों कथस। हाँ भाई। इही ला बोले गे ना, बिना विचारे जो करे, सो पाछे पछताए, काम बिगाड़ो आपने, जग में होत हंसाए। वाह भाई, आज ते शराब के नशा में अइसे मारेस। अरे पूछ झन, अरे मैं गलती करेंव त करेंव, का गलती करिस कम से कम, न मैं गलती नहीं करेंव, न मोर बाप ह गलती नहीं करिस। अरे तोला चुन्नू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। भाई रुपेश, जब तक वो माँ बाप से नहीं मिला मेरे भाई, तो पहले नहीं छोड़ों भाई। नहीं कथस, तोर पहले नहीं छोड़ों कथस। हाँ भाई। भैया, तैं बोलथस मोर माँ बाप से मिला दे। हाँ भाई। मिलाय बर मिलाहूँ भैया, फेर एक शर्त में मिलाहूँ भाई। का शर्त हे भाई? भैया, तैं ये चार समाज में माफी मांग कि आज के बाद ये शराब ला हाथ नहीं लगाहूँ कहिके भैया, तब मोर माँ बाप से मुलाकात कराहूँ भाई। हाँ भाई, मोर माँ बाबू जी मिले बर ना, ये चार समाज से का, ये दुनिया से माफी मांगे बर मैं तैयार हूँ भाई। ए संत समाज हो, मैं शराब के नशा में मोर स्वर्ग जैसे मोर घर ला पूरा तहस नहस कर दे। यहाँ तक मोर जन्म दिया माँ बाप, ओला मार पीट के मैं बाहर निकाल, वो भी शराब के नशा में। यहाँ तक मोर छोटे भाई रुपेश, जेला एक पल भी नहीं देखत हूँ ना, तो मेरा खाना भी नहीं उठाते। ओला मार पीट के मैं बाहर निकाल, एक शराब के नशा में। तो मैं आज कसम खात हूँ, ये शराब ले कभी हाथ नहीं लगा। चल भाई। भैया, हाँ भाई। ते एकर रहा, मैं माँ ल बुलात हूँ। हाँ भाई। माँ, ए माँ। रुपेश। हाँ माँ। का हे बेटा? हमर घर सगा हे माँ। सगा हे? हाँ माँ। त कहाँ हे गा? वो द्वार पर खड़े हे माँ, जाके मुलाकात कर ले माँ। ले बेटा, मैं जाके लात हूँ गा। हाँ माँ। माँ! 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 आ बेटा। माँ! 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 उठ बेटा। जब तक माफ नहीं करबे ना माँ, नहीं छोड़ों माँ। ते काबर रोथस बेटा? एक तो माँ बाप के करम में लिखाय रहिस बेटा, जेला ताय तो जाने तो बेटा, ते घर आ गेस गा, एकर से बढ़कर एक माँ का खुशी होथे तामरा। बेटा, माँ के ममता तो अनंत होथे तामरा। वो तो सागर से भी गहरा होथे बेटा। अम्मा। चल घर चल ताम्रज। नहीं माँ, जब तक बाबूजी नहीं देखहूँ, तब तक घर नहीं जाओं माँ। बेटा। बाबूजी। ओए बेटा। सुनत हव बाबूजी? ओए, ओए। हमर गांव मंडई करा हन गा। ये हीरापुर में गा? हाँ बाबूजी। हाँ। सब घर अब्बड़ अब्बड़ सगा हे बाबूजी। ये मंडई करवाइस हे, त सब घर अब्बड़ अब्बड़ सगा हे बेटा। हाँ बाबूजी। अउ हमर घर के झन आहे रे? हमर घर मात्र एके झन भर आहे बाबूजी। एके झन आहे? हाँ बाबूजी। त ओकर व्यवस्था पानी करे हस नी बेटा? बाबूजी। हाँ। जा न पहिली त मुलाकात कर ना गा। त सगा कहाँ हे रे? सगा हा? हाँ? सगा खोर पार खड़े हे बाबूजी। ओहो, त भीतरी में नी लाते रे गधा। बाबूजी, एक पहिली त मुलाकात कर ना गा। अइसे? हाँ बाबूजी। ले जात हों बेटा। बाबूजी! तैं कहाँ जात हस गा? ये टूरा ला तैं हमर घर सगा कहिके लाय हस रे। हाँ बाबूजी। वो दाई अउ ददा ल इतना मार मारे, गली गली मार के हमला भीख मंगवाए। अउ ये पापी ल तैं सगा कहिके लाय हस रे। बाबूजी। हाँ। भैया अपन गलती ला एहसास कर डरिस गा। अपन गलती का एहसास मिल गे ओला? हाँ बाबूजी। कइसे बेटा? बाबूजी। हाँ। आज एला चार समाज में मैं माफी मंगवाहूँ गा कि आज के बाद, हाँ, तैं शराब ला हाथ मत लगाबे। अइसे? तब मोर माँ बाप से तोला मुलाकात कराहूँ कि हाँ बाबूजी। ये चार समाज में माफी मांगिस बेटा? हाँ बाबूजी। कि आज के बाद शराब नहीं पीहूँ कहिके रे? हाँ गा। आज भर बर हे, तान दिन पीही रे? नहीं गा, पूरा दिन भर रे बाबूजी। अइसे? हाँ गा। जिंदगी भर नहीं पिए ना? हाँ गा, जिंदगी भर के लिए नहीं पिए बाबूजी। दे रे बेटा, अब कहे ते मुलाकात करहूँ गा। हाँ बाबूजी। कथे गा, आदमी दूध में जरे रहे ना, ते मही ल घलो फूंक के पिए ना, बेटा। हाँ बाबूजी। ले जात हों गा। हाँ गा। बाबूजी, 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 मोला माफ कर दे बाबूजी। जब तक बाबूजी कर दे बाबूजी, तो पहले नहीं छोड़ों बाबूजी। वाह रे लइका, अइसने हो मत दे रे। छोड़ दे बेटा, रहन दे रे। नी मारे माँ बाप ला। मार मंद के नशा म कतका मारे हस रे लइका। बेटा तोर इसने सरवन कुमार। बाबूजी। ये अपन दाई अउ ददा ल तीरथ धाम घुमाय। बेटा तोर इसने गणेश भगवान। बाबूजी। ये अपन दाई ददा ल तीन भांवर किंदरिस। ओ सृष्टि म पहला नंबर पूजाइस। बाबूजी। अब बेटा तहूँ हरस रे। तें त मंदहा हो गे रे। नहीं बाबूजी। आज हमन हा रिस खाय बूंद, बूंद खाय पहाड़। कहूँ कर जा कुआं मौली म कूद देतेन। चल रे भाई, लइका मारे कहिके थाना म रिपोर्ट ला कर देतेन। ते बेटा यार थाना म सजा खाते रे। हाँ बाबूजी। समाज ला सकेलतेंव, समाज में कंप्लेन करतेंव, समाज वाला मन तोला डांटतिस। हाँ बाबूजी। ते अतका हस बेटा कि अपन दाई ददा के शरण में आ। हाँ बाबूजी। तोला छूट करत हों बेटा। अरे। हाँ बाबूजी। अब बहू कहाँ हे रे? छोड़ के मइके चले बाबूजी। तोला छोड़ के मइके चले? हाँ बाबूजी। अरे। हाँ बाबूजी। अउ बहू सन के भांवर किंदरे रहे हो बेटा? 5:45। देखत हो दाई ददा हो, मोर बेटा बहू मन हा 5:45 भांवर किंदरे हे। अउ 5:45 भांवर किंदर के दाई अउ ददा चौका